Assalamualaikum and Jason. Sini media tiga di Nusrat काफी सुठो ॻाल्हि आहे पर कुझु शयूं जेको आऊं अञा चाहींदुसि उन्हनि खे विरोध कजे KTN जे प्लेटफॉर्म तां पंहिंजी तरफ़ां आऊं सिंधी माण्हुनि खां जुड़ियल भाती जे हिसाब सां सिंधी एसोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका साना जे थोरा वञण सां गॾु पंहिंजी ॻाल्हि शुरू थो कयां। अॼु खां 5 साल अॻे जॾहिं KTN जी असां शुरूआति कईसीं पहिरीं सिंधी सैटेलाइट TV चैनल जी त 4 कलाकनि जो ट्रांसमिशन हुयो ऐं उन्हनि 4 कलाकनि में असांखे तक़रीबन 4 या 5 महीना को इश्तिहार न मिलियो। मल्टीनेशनल कंपनी जेके कराची में मौजूदु हुआ उन्हनि वटि जॾहिं ईंदासीं इश्तिहार जे लाइ त चवंदा त अच्छा सिंधी लोग सिंधी बच्चे चीज़ों खाते हैं क्या, सिंधी औरतें क्या शैम्पू और साबुन भी लगाती हैं, हम आपको इश्तिहार दें क्योंकि आपका व्यूअर तो सिंधी है। अल्लाह की मेहरबानी सां 4 सालनि खां पोइ 4 सिंधी चैनल आहिनि काविश ग्रुप जा ऐं उन्हनि कंपनी जी लाइन लॻी पई आहे असां वटि टाइम कोन्हे इश्तिहार ॾियण जे लाइ। इहा सिंधी मीडिया इहा ॻाल्हि अॼु नुसरत कई त सिंधी मीडिया ते जेको ॾेखारियो पियो वञे कारोबारी रेपो कल्चर या सिंधी छोकिरी जे पुठियां भाउ कुआरी खणी कंदा आहे त मां चवंदुसि त इहो हिकु वॾो डिबेट आहे त मीडिया जो कहिड़ो किरदारु आहे। छा मीडिया रिफॉर्मर आहे सोसाइटी जो या जेको सोसाइटी में थिए पियो उन पिक्चर खे डिपिक्ट पियो करे मीडिया, पर मीडिया ते बहरहाल वॾी ज़िम्मेदारी आहे। सिंधी मीडिया जॾहिं ॾिठो वञे त पाकिस्तान में सिंध इशूज़ जे हवाले सां जेके बि वॾा मामला आया कारोबार चंद कैनाल NFC अवार्ड ऐं सिंध जे मुख़्तलिफ़ दौरनि जा मसइला जेके आया उन्हनि खे ज़बरदस्त नमूने पेश कयो ऐं उन्हनि मामलनि खे जेको आहे त ऐवान मतिलबु हिकिड़ी ॿोली थी सॼी सिंध खे रिप्रेज़ेंट कयो सिंधी चैनल्स ऐं सिंधी चैनल्स जो किरदारु कलेक्टिवली मां सम्झां थो कलेक्टिवली बहितर आहे बट नीड्स टू इम्प्रूव। अञा ताईं उन्हनि खे इम्प्रूवमेंट जी ज़रूरत आहे। गुज़िरियल साल कंहिं दोस्त ते ॿुधायो वञे कि आज में त कंहिं सियासी लीडर सिंधी में तकरीर करे पाण मथां तनक़ीद हासिल कई हुई साना जे कन्वेंशन में पर नकात सिंधी दोस्तनि जो ख़्यालु आहे सिंधी माण्हुनि खे अमेरिका में अंग्रेज़ी ॻाल्हाइणु घुरिजे पर मुंहिंजो ख़्यालु आहे त सिंधी माण्हू अक़वाम मुतहिदा में तकरीर करे त उते इंग्लिश में ॻाल्हाइण खां सवाइ ॿी का ॿोली न ॻाल्हाए पर जे सिंधी पाण में वेठा हुजनि त उते सिंधी ॿोली ॻाल्हाइण को ऐप न आहे ऐं न वरी को लाज़िम गुनाह। शायदि असां खां फ्रांस जर्मनी स्विट्ज़रलैंड जर्मनी ऐं यूरोप जे मुल्कनि जा आवाम विसरी था वञनि जेके पंहिंजे ज़बान में बसाव अंग्रेज़ी में पुछा कयल सवाल ते बि जवाबु पंहिंजी अबाणी ॿोली में ॾियनि था। जीअं कल्ह अॼु ॻाल्हि ॻाल्हि थी त सिंधी मीडियम जेके स्कूल आहिनि कराची में उन्हनि जो तादाद घटिजंदो थो वञे। इवन सिंधी मीडियम खे कंपलसरी हाणे जेको आहे करार नथा ॾियनि प्राइमरी में इंग्लिश मीडियम पढ़णु घुरिजे त सिंधी ॿोली जे वकाल ज़रूरी आहे त असांखे प्राइमरी खां ई सिंधी ॿोली जेको आहे शुरू करणु खपे ऐं उन में सिंधी मीडिया खे पंहिंजो किरदारु अदा करणु खपे। हिन दुनिया सभ खां वधीक दरयाफ़्ता ऐं हिन मैदान में तेज़ तरीन मुल्क अमेरिका में पंहिंजे सिंधी दोस्तनि सां गॾु हुजण ते मूंखे फ़ख़्रु आहे पर हिते मौजूदु कुझु मुख़्तलिफ़ नान सिंधी दोस्तनि जी मौजूदगी में अहम ज़रूरी ॻाल्हि उन्हनि ताईं पहुचाइण लाइ ऐं चाहींदुसि अंग्रेज़ी में उन्हनि ताईं ॻाल्हियूं पहुचनि। मां सिंध जे जंहिं इलाइक़े मां आयो आहियां उते जेको कुझु आहे ऐं उते सिंधी मीडिया जो कहिड़ो रोल आहे उहो मां मूंखे ॿुधायां थो। Sindh is the worst suburb in these days of Pakistan, where all the modern and civic facilities are now being envisaged to the people who have made Pakistan. Sindh is a province of Pakistan where people are on the verge of collapse as they haven't received any development and jobs, employments since last 1 decade. It's a myth in Pakistan that only Pakistan People's Party is duty bound to the democracies and run the governments have never paid any attention to these people. Sindh has a free media, only to express the griefs, only to express the deprivation, only to reflect the society of have-nots. The Sindhi language media, with the help of Sindhi people, have enhanced the network in and around the Sindh province. Today, there are 6 news and entertainment Sindhi channels running around the world that communicate and coordinate Sindhi people. But Sindhi media can't do anything for the ambitions of Sindhi students in their capital town, Karachi. It only reports about the facts of deprivation. The justice and fairness to Sindhi people have become a dream of old nationality. They never have thought about such situation where they were being pushed from cities to rural areas, from resources to barren lands, from centuries old civilization